नमस्कार, हम अविनाश तिवारी रोआ रोगन के भोजपुरी संगीत महासंग्राम में स्वागत करत बानी। आई देखी जा आज फाइनल दिन है और रोआ रोगन के सामने एक महीना से जो चलत रहे भोजपुरी संगीत महासंग्राम ओकर आज रिजल्ट के बारी बा। ऐसे बता दी रोआ लोगन के कि रिजल्ट अपने आप में एक बहुत ही बड़ा चीज़ होखेला जे संगीत के दुनिया में बा, ओकरा खातिर ये रिजल्ट बहुत ही मायने रखेला। तो आज एक महीना के मेहनत के बाद आज उस शुभ घड़ी दिन आ ही गई बा जेकरा इंतजार रोआ सबे के लगभग एक महीना से रहे। और आज बहुत बहुत धन्यवाद देवल चाहब हमार जज लोगन के, विष्णु ओझा जी और गोपाल राय जी के। एकरा से सबसे बड़ा केकरो उत्साह बा तो आज जो टेलेंटेड जे हमरा साथे जुड़ल बड़े, आज उनका मन ध्यान यही हुई कि उनका बारे में का हो के फर्स्ट होगा, के सेकंड होगा, के थर्ड होगा। तो ये तो बहुत मुश्किल बा इतना लोगन के पीछे छोड़ के। रउआ सभी के बतावे चाहिए कि हमरा साथे जो 3 प्रतिभागी फाइनल में आइल बड़ी जा, उनकर नाम हुए कनक भारती धनबाद से, दिवाकर शर्मा बलिया से, अर्चना पांडे रोहतास से। तो आई रउआ सभी के इंतजार और ना करा के रिजल्ट के अनाउंसमेंट करल जाओ। तो हमरा सामने जो रिजल्ट आइल बा, तीसरा पोजीशन पे है कनक भारती धनबाद से। मुबारकबाद कनक भारती के जे अपना अच्छा समय बीतल इस शो में उनकर और तीसरा स्थान ग्रहण के लिए एक बार फिर से रोआ के मुबारकबाद युवा की टीम की तरफ से। अब बारी है दूसरा पोजीशन के घोषणा करेंगे और ये स्थान ग्रहण के लिए बारी अर्चना पांडे रोहतास से। बहुत बहुत मुबारकबाद अर्चना जी, रउआ ये स्थान के ग्रहण करे खातिर। रोरा सब के का बतावे के बाद रोरा सब तो जानिए गई हुई कि पहला स्थान के ग्रहण कैले बा। विनर हमारा इस शो के बा, लेकिन हमारे शो के औपचारिकता बा तो हम एक अनाउंस करे जाता नहीं। हमार इस शो के युवा के प्रेजेंस भोजपुरी महासंग्राम और हमारा इस शो के विनर बड़े दिवाकर शर्मा बलिया। बहुत बहुत बधाई दिवाकर जी। अवार्ड के साथ साथ उनका के दिया जात बा युवा के कंपनी के तरफ से कैश प्राइज, अवार्ड सर्टिफिकेट, ट्रॉफी, द गोल्डन स्टार आइकन अवार्ड में आवे के उनका मौका भाग लेवे के एक सुनहरा मौका देवल जाता। और साथ में ही उनका 1 साल तक अपन म्यूजिक वीडियो के युवा के उनके बैनर पे लॉन्च करके कॉन्ट्रैक्ट भी देवल जाता। तो बहुत बहुत बधाई दिवाकर शर्मा जी। एक साथ हमारे फर्स्ट रनर अर्चना पांडे जी के भी पुरस्कार का घोषणा कंपनी की तरफ से, अवार्ड सर्टिफिकेट, ट्रॉफी तो मिलते बा युवा के प्रेजेंस संगीत महासंग्राम के तरफ से। और साथ में उनका दिया जाता 1 साल के कॉन्ट्रैक्ट अपन चैनल पर म्यूजिक वीडियो लॉन्च करेंगे। साथ में उनका द गोल्डन स्टार आइकन अवार्ड में भी हिस्सा लेवे के एक गोल्डन अपॉर्चुनिटी कंपनी की तरफ से देवल जाता। तो आई जा और सब बोर हो गई हुई भाषण सुन के, लेकिन ये भी जरूरी रहे। एक साथ हम अपन विनर का आज एक अच्छा परफॉर्मेंस सब के साथ साझा करब। देखी जा, एंजॉय करी जा दिवाकर शर्मा जी। किया हो पहिला मिलनवा मिलल सजनी सजनवा कि हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा कि सुनी सुनी भगवान जन बिहान कि सुनी सुनी भगवान जन बिहान आज राजा में जवन होगी, आज राजा में जवन होगी कि आज हो पहिला मिलनवा
मिलल सजनी के सजनवा कि हमार अंग अंग गुलाब मिलल खिलल बाबा सुनी सुनी भगवान चल बिहान सुनी सुनी भगवान चल बिहान आज राजा कुलवे में जवान हो गई आज राजा कुलवे में जवान हो गई तरीके से राजा जी के होठा में होठ जादू साथी भूपुर भूपुर करी हमरा दिलवा के बत्ती राजा जी राजा जी के होठा भूपुर भूपुर करी हमरा दिलवा के बत्ती किरण भर लभ गुतरिया किरण भर लभ गुतरिया में मेहान हो गई आज राजा जी को जवान हो गई आज राजा जी को जवान हो गई लास्ट हमें रोआ लगाई पिया कोना जब उठाई है ललन भोजपुरी हवा जिया जुड़ई है रोआ लगाई पिया कोना जब उठाई है ललन भोजपुरी हवा जिया जुड़ई है राजा हो दीवार के परेशान हो खेती जब राजा हो दीवार के परेशान हो खेती आज राजा जी को रहे में जवान हो खेती आज राजा जी को रहे में जवान हो खेती आज हो पहिला मिलना मिलल सजनी के साजना किया हो पहिला मिलना मिलल
भगवान कल्याण होगी। आज राजा की पुरवे में जवन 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 होगी। अंत में रउआ सब से एक बहुत विशेष बात करना चाहब, जेकरा बारे में बातें नहीं होइल, जेकरा सहयोग से शो अधूरा रहे। आज विनर रनर जेकरा भी देखत हई सबके पीछे जे बा उनका विशेष धन्यवाद। जे हमारे भोजपुरिया भाई लोगन जे श्रोतागण उनकर बहुत सपोर्ट रहे, जेकरा चलते आज इस शो सक्सेस हो पाइल बा। ओकरे देखते और पब्लिक डिमांड पे रउआ सब के सामने बहुत जल्द अयुवा के ऑन लेके आवत बा रियलिटी शो टीवी पे रउआ सब देखे के पाए। संगीत संग्राम का एक नया रूप सीजन 2 बहुत जल्दी लेके आवत हई और रउआ सब के सामने, तो जरूर देखब जा और इसी तरह से प्यार देव जा।